तो फिर सेंटे आ जाने, ध्यान कहाँ है? गिरो तो कैसी लाई? ये मूछें तो पटा। चलो। अरे हाँ। महाराज जी की लुगाई बिगड़ी होए, टूटी होए, सुधरवा लो, सुधरैया आ गए आज। आज लो ऐसे आदमी ना आए होइए, जी की लुगाई तेज होए, ज्यादा तेज होए, नखरे वाली होए, कम नखरे वाली होए, सबके नखरे उतारत हैं। आ जाओ, आ जाओ हमारे पास, अपनी अपनी लुगाई सुधरवा लो। हमने तुमसे कही थी ना कि ले आन दो, ले आओ नहीं जा रहा हो। हाँ, ले आ नहीं आ रहा हो। का का चाहने, मंगलसूत्र, करधनी, जो वो, को ले रहा है? सो तुम लेवा देते, अब देखियो, जो देखियो पुरानो होगा, सो मैं कहती, अच्छा ना, उसे बनवा देते, बड़ो गलो वालो, ऐसो भरो वालो। जो पुरानो होगा, हमें लाने की अंगूठी बनवा दे, ठीक है? हाँ, तो मैं बनवा दूँ अंगूठी, ज्यादा ना करा करो। ना कछु तो ले आओ, तो ना मेकअप को सामान ले आए, ना हार ले आए, ना मोरी कमर की बनवा के दई। खा ले, खा ले, ठीक है, घोल ले पानी में और पी ले, जब हुज्जे तो इच्छा पूरी। तुम ज्यादा ना मुँह चला करो, ठीक है ना, हमें बनवा के दइयो बस। जोन तो बनवा के दें, हैं? हाँ, ऐसे कह रहे जैसे को आदमी आओ, को आओ है, को बनवा के दे हमें। हिसाब से तो गाँव कन से बनवा ले। हाँ, बनवा ले अभी। तुम कहाँ हो फिर, हैं? अबे कछु है नहीं है घर में तो पता नहीं है का, मूंगफली करे हूँ फिर बन जे। हाँ, हमें तो ही बना के दइयो, हमने बता दई। हमने कह दई, सो कह दई बात। मैं हाथ से बना लिया तवा को, ठीक है, चले कि नहीं? हाँ, वो तार को बना के खुद के गले में डाल लियो। ए भैया, हरो कोऊ की लुगाई सुधरने होए तो चले आओ। ए भाई साहब, मैं आऊँ, मैं आऊँ। तुम कहाँ जा रहे हैं? हाँ, चाहे जित्तो गुनिया ना हो तो करा लाइयो, ठीक है, जादू टोना करा लाइयो। मोरा भी कक्का है ना हो तो, ठीक है ना, मैं करा दूँ, फिर पता चले। बड़े आए। की लुगाई रोटी ना बनाउत होए, खाना ना बनाउत होए, पानी ना भरत होए, सो चले आओ, हम उपस्थित हैं सेवा में। मालक, मुई सुन ले तुम्हारे पाँव पे। ठाड़ो हो, ठाड़ो हो, ठाड़ो। का होगो? बड़ी, बड़ी दिक्कत है मोए घर। ऐसो का होगो रे? बता नहीं सकत मैं। काहे, काहे बता? लुगाई परेशान काहे? अरे ओई के लाने तो हमने जो भेष बनाओ रे। हमारी लुगाई के लाने? ए तुम्हारी लुगाई के लाने नहीं, संसार भर की लुगाई। हम जी की लुगाई तेज होए, बात ना मानत होए, रोटी ना बनाउत होए, सबकी दवाई हमारे पास। जाके एक और है मोई समस्या, एक और। बता, बता, बता। मोई चंदू भैंस नहीं लगत, भैंस। देख भैया, हम भैंसन के बारे में नहीं जानत। हम तो जो है, अगर तोई लुगाई लड़त होए, परेशान करत होए, बार बार मार के भगत होए, ऊको उपाय मोए लो है, ई पटाई गया में बेई उपाय भरे धरे। और 2 साल पहले कुत्ता को गोड़ो टूट गा तो सुधार देओ का? हाँ, केवल लुगाइयाँ हैं सुधारत में तो और कोऊ को मोए लो इलाज नहीं है। सुधार जे कि नहीं? ना सुधे, गारंटी। पैसा टका लगत का? पैसा लगत। कित्तो? केवल 10,000 रुपया। 10,000 केवल कहा? केवल 10,000 रुपया और लुगवा हो चाहे लुगैया, चाहे बहन हो चाहे भैया। और सब में मारने तुम्हें कुलैया है? कुलैया नहीं मारने, सब सुधार देने हमें, ठीक है? चला मैं घर को चला। अरे तो फिर रुपया ले आओ, हम इतई बैठे। मैं ले आओ पैसा है। हाँ, जल्दी ले आओ। कम ना चले मालक, कम ना चले, बिल्कुल नहीं। 9.5। 9.5 नहीं, 10, 10 से कम नहीं। 8.75। बिल्कुल नहीं। तनक मनक कर लेते, तनक मनक। हमें नहीं करने, जाओ तुम, हमें तो दूसरे गाँव जाइए। अरे, मालक मैं ले आऊँ। अरे, तू का टाइम है में? अरे, तो जल्दी ले आओ। हाँ, मैं आऊँ तो। हाँ, मैं यहाँ चले आई था। हाँ। जल्दी ले आओ। अंधेराई को टाइम, पहलो गाहक आओ, हैं? वही भगो जात तो। कम नहीं करने, नहीं तो फिर बोनी में कमाई कम दे सबको। चलो आओ, चलो आओ। जल्दी आओ भैया, तो टाइम नहीं है मोए। तुम्हारी लाइन में नहीं बैठो, संसार भर में जाने आओ कोई। बैठ गए तुम? आओ। पूछ तो लेते। गद्दी यहीं पे बैठ गए, नीचे बैठो। अच्छा, तो जोगा होत का कौन है? जोगा होत, फिर तुम्हारा काम ना बने भाई, मैं जात हूँ। अरे हाँ मालक है। अरे तो फिर तुम, हाँ, ले आ पैसा, ले आ जल्दी। पैसा? हाँ। हाँ, ले आ तो है। ले आ सो देओ। कैसे हिचकिचात? तो बता तो दो मैं। का बता दूं? कैसो का होने, का होने? मैं सब करें देत भैया, तुम्हें कछु नहीं करने, तुम्हें तो अपनी लुगाई भर है मोए लो ले आओने, और बाद में सब कर दे हो, ठीक है? तो पैसा बाद में ले लियो। हाँ ठीक है, चलो हम बाद में आओ। अरे यार। अरे हम तो मैं लगा थलूगा लगा तो सारे मोए लो मानते भी है, ठीक है ना? कबहूँ लड़ाई बंद ना हुई है। हेलो मालक। ठीक है, पूरे हैं? पूरे 10,000। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, ठीक है, है विश्वास। ऐसो करो, अब चलो, अपनी घरबारी है, लुवा ले आओ इतई, ठीक है? इतई लुवा ले आओ, ठीक है? और कोऊ हमें बताइयो ना, मैंने बता दो, सगे बाप है ना बताइयो। हाँ। घरबारी हाँ नहीं बताओ। ना घरबारी हाँ बताइयो, कहियो हमारे रिश्तेदार है, तुम्हें का करने, नहीं तो फिर समझ जे है, आहे ही ना। ठीक हो जे। आओ। या सुनी के ना होवे। अरे कछु नहीं कहियो, तुम तो जो कह दो ये क्या स्वभाव आया हो के पैसा दे, बस और कछु नहीं कहा। हमें तो विश्वास है। हाँ, हाँ, सो विश्वास है, सो जाओ। हाँ। विश्वास है। चले जाओ बेटा। जाने जी का कर गए अब, ना रोटी खाई ना कछु। मैं तो कहत मर ही जावे, पर रोटी तो खा जावे। को मर जावे? कोई नहीं। पता है तो मंगलसूत्र की व्यवस्था हो गई। का? मंगलसूत्र की व्यवस्था, हाफ पेटी की व्यवस्था, बम्बई बेल्ट की व्यवस्था, पायलन की व्यवस्था, कोने ईंग की डिबिया, सब कछु मिले। हैं? हाँ। कहाँ पे? कहाँ ले आए? तुम ले आए हो? हम नहीं ले आए, मैं संगे चल जब मिले। अरे तुम सुनार के तो लेवा जा रहे? को के तो लेवा जा, चल तो। हाँ, चलो तो, हाँ। लेवा दई मैं। ससुर जो जजमान कब लो आ रहो, समझ में नहीं आ रहो। चलो तो आ रहो, चलो तो आ रहो। आई। अरे, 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 अरे। वो आहे? जी, जी, जी। बैठो। बैठो, बैठो, बैठो। ए भैया, तने ऐसो करो, बरउला की राख ले आओ अपने घर से, ठीक है? आँखें ना दिखा, तुम्हारी आँखन से डर लगत मोय। अरे आँखन में तो गुना होत। ए? आओ, आँखन में है गुन। काय की राख मंगाई? बरउला की, ठीक है? होरी होत तुम्हारे, हाँ, हो। ये बरउला पाथे जात, हाँ, हाँ। उनकी राख ले आओ। ई टाइम। हाँ। भैया तुम्हें काम करवाने के नहीं, ते ज्यादा बोलत यार। बहुत दूर है, बहुत दूर। जो घर से ले आ सो अपने। घर से? हाँ, चलो जा, जा। अरे जात है के नहीं? बरउला की? हाँ, बरउला की भैया। ठीक है, ठीक है। ए, तुम ना जाओ, मैं तो डर लग रहा, हम नहीं आ बैठे। अरे बे कछु ना कहे, मेरे को खवाया ले। का भाई साहब, तुम खात हो का? ए, बिल्कुल नहीं बताओ भाई, नारी बताई तने अपनी, नारी बताई हो। का मैं कौन बीमार हूँ? हाँ, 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 बीमार कछु नहीं है, तुम जो कोनो मैटर ही नहीं चल रहो। अब देख लो, अब मंगलसूत्र कब मिले हमें जो बताओ। हमारी कौन तबीयत खराब है जो देख रहे हैं। पहले नारी तो देख लेन दो, तनक हमें नारी देख लो ना। और कमर की भी दे दइयो, हैं? हाँ, कमर की सब मिली जात, पायलें मिले, सब मिले तुम्हें। हाँ, और गले को इतना बड़ा वाला दइयो, हैं? हाँ, तुम्हारी एक बात बताइए, हाँ? तुम बहुत सही हो, लेकिन तुम्हारा आदमी तुम्हारे ऊपर बार बार बहुत जिद यार। अरे वो बार बार है, वो बहुत लड़त मुझसे। हाँ, तुम बहुत अच्छी खानदान की, नंगन में बद गई ना तुम। और का? हाँ, तुम ऐसो करो कि अब हमारी बात मानो। हाँ। तो तुम्हारी मंगलसूत्र लेब जे है, करधनी लेब जे है, और बिछिया लेब जे है, जो जो तुम कहो सब लेब जे है, ठीक है? हाँ। हमारी बात मानने पड़े लेकर, मानो? हाँ। ठीक है। तुम चिंता ना करो भाई, तुम्हारे लाने मैं बिल्कुल व्यवस्था करके आओ, तुम चिंता ना करो, तुम्हारा सब लेबो जात, सब लेबो जात तुम्हारा, लेओ। महाराज, मैं ना तुम्हारी सब बात मानो, हाँ। बस मोरी हाफ पेटी, गले को मंगलसूत्र सब दे दइयो है, सब बनवा दइयो। देखो सुनो, केवल 5 दिन, जे है 5000 रुपया, धर लो, गिनो ना, गिनो ना, गिनो। हाँ। खराब हो जाए समझो तुम। ऐसो करो, हाँ। और 5 दिन केवल अपनी पति की बात मानने और ना लड़ने उसे, केवल 5 दिन। और मैं 5 दिन बाद फिर आहूँ, 10,000 देहूँ तुम्हें, 10,000। सही में? बस, तो ऐसे ही हम बस हर 5 दिन में आबी और तुम्हारा काम बनत जे है, ठीक है? तो ठीक है, और हमारे सब बन जे है, कमर की बन जे है, सब कछु पायलें बन जे है। सुनो, जैसे ही भी यहाँ है, जैसे ही भी मैं तुम्हें झा रहा हूँ, उसे तुम्हें पाँव पर लेने और स्वामीनाथ कह देने, प्राणनाथ कह देने, ठीक है? हाँ। आओ। का तुम्हारा आदमी अबे लो नहीं आओ? अब मिलत ना हुइए, उखर राख जाने कहाँ चलो गओ। अरे। वो बाड़वा है, मैं बता रही, इससे तो मैं उसे परेशान हूँ बहुत। मैंने भाई तुम्हारी नाई देख के देख लाई कि तुम तो सही हो। और का, मैं तो बोला तक नहीं है। लो मालक। आए भैया, के ओलारे ले आओ। का मांगो तो तुमने? हैं? का मांगो तो? मैंने बरउला की राख मांगी थी, हैं? सो यहाँ पीस लो तो राख बन जाए। ठीक है, ठीक है, चला ले, तुम्हें काम चला ले, ठीक है। खान ये है का? कौन दिक्कत नहीं है। हाँ, लो खाओ, खा लो, खा लो, लो, खा लो। हमें क्या खवा रहा है सो? रुक जाओ, आप शांत रहो यार। आलतू फालतू खालतू जलालतू। बोलो भाई, ये तुम्हारे को आ? हमारे पति परमेश्वर। देख, देख, असर आओ के नहीं? पाँव पर लो भाई। आओ असर के नहीं? आ है, आ है। बस तो ले जा। जिंदगी भर है जो असर के नहीं? केवल 5 दिना, जिंदगी भर को ठेका नहीं लो, 5 दिना को बंदेज है, ठीक है? 5 दिना। हाँ, हाँ। जाओ। चलो, आओ। चलो, जाओ। चलो, हम तुम्हें रोटी बना के दे रहे, चलो। पाँव को पर है। अरे मालक। हैं? हाँ, ये तो खुश रहो, खुश रहो, खुश रहो। रुपया बिल्कुल नहीं है का? दे तो दे। ठीक है, ठीक है, ठीक है, चलो, चलो, चलो। आ भगया। चलो जाओ, खुश रहियो, हैं? हाँ। आओ, अब निकरो इते से, दूसरी देखो, दूसरो घर देखो, जल्दी। वो आदमी तो परो हुइए, मैं दाना तो देखत नहीं है ढंग से। ओ मताई री यार, देख तो ये पनमेसरी, इते पसरू नकटा, ये शर्म नहीं आई। मैं होते काम में ऐसी तैसी करा, ये तो अरे, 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 खा लो, खा लो, खा लो, खा लो। खा लो, गाज गिर पड़ी, यार, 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 ऊपर गाज गिर पड़ी। अरे, जो तो चारो हमारे ऊपर पटक दो, तो चारो। शुक्र मना, शुक्र मना को चारो पटको, गाज नहीं पटकी थे, गाज पटक देती तो एक खेऊ चले जाते ऊपर। रोटी वोटी बन गई? मोए बना ले रोटी, तुम बनाओ रोटी, तुम बताओ रोटी बना लाई। अरे, तो हमें तो बुखार पानी भर ले आए थे कुआं से। शर्म नहीं हो, जब देखो तो खटोली पे पसरे रहा। अरे, तो भागवान मूड़ तो ढाक लो तना। नहीं ढाक ले मुँह, ढाक गो मुँह। जाने पुरानी परंपरा, जाने कब की ले फिर रहे। अरे पुरानी परंपरा, हमें चढ़ो तो बुखार सो परे थे। लग तो गए सो मलेरिया की तीन इंजेक्शन, छह और घुसवा दोगे तो मर जाओ। तो का करिए, रोटी वोटी बना लो ता। सुन लो, हाँ। रोटी तो मैं बनाने, पानी तो मैं भरने, ठीक है? और अंदर से तुमने मुँह से जबान लड़ाई ना, हाँ। तो तुमने आना, तुम्हारा काम नहीं है, आराम से जो गाँव के बोझवा ले आई जो, जाके पटको जो छिड़िया ना डालो और रोटी और सब्जी बन जानी चाहिए। मैं बैठ के तो 12 जोर में, अगर ना बनी ना, हाँ। तो देखत मैं तुम्हें बता दी मैंने। तो पानी तो है ही नहीं, अब पानी तो बाहर में जाने तो पानी जाओ कुआं में जाओ, लोर के ले आइयो पानी, पानी ले आओ जाओ। देव। आओ देव। जो धरो, समेटे तो रहियो, बता दी मैंने। इतनी तेज घरवाली है। जी की लुगाई नखरे वाली हो, पानी ना भर रही हो, रोटी ना बना रही हो, चले आओ घूरे बब्बा लो, चले आओ घूरे बब्बा लो। का कर रहा भैया इधर घूरे पे बैठ? मुक! भैया कह रहा हूँ, हमने कनपटी पे दो। महाराज, मोई घरवाली हो जाए ठीक। भैया, वही के लाने तो हम गाँवन गाँवन फिर रहे, खेतन खेतन फिर रहे हैं। अच्छा, तो फिर मैं लुबा ले आऊँ। आज जो बताओ, हर घर में लुगाई की समस्या है। हाँ। हाँ, तुम्हें उए लुबा के ले आने। और सुनो, हाँ, हाँ। रुपया लगे कम से कम 15,000। 15,000? हाँ, 15,000। कम ना होंगे बिल्कुल नहीं। बिल्कुल कम का वाए है ही नहीं है। हाँ। और अगर सुनो, हाँ। अगर तुम्हारी लुगाई तुमसे लड़े, अच्छा। अगर तुम्हारी कई ना करे, तुम्हारा पानी ना भरे, हाँ। तुम्हारी रोटी ना बनाए, हाँ। तो 15 के 30,000 दे हैं हम। बिल्कुल गारंटी है। गारंटी है, बिल्कुल लिख के गारंटी दई थी हम। तब मैं ले आऊँ फिर। जल्दी लुबा ले आओ, हमें तई बिराजे, ठीक है? हाँ, हाँ, टाइम ना लगाइयो। हाँ, तब मैं अबे हाँ, आऊँ। पहुँचो, पहुँचो, जल्दी पहुँचो। तुम्हें हमें लगा ज्यादा परेशान करत बा। हाँ, हाँ। मैं पानी भर रहे। हाँ, पानी भर ले आओ। घोर कर लेओ, घोर कर लेओ, कर लेओ गर्रा पर, घोर कर लेओ। महाराज, मोई लुगाई बहुत परेशान करे महाराज। अच्छा? ना रोटी बनाऊ, ना पानी भराऊ, सब मोई हम मार पीट रहे, सब कछु दंड फंड करे। अच्छा? हाँ। तो ऐसो करो, हाँ, बच्चा, हाँ। कम से कम 30,000 लागे, लुगाई तो सुधर जे है। सो अबे पैसा नहीं है मोरे लो। अच्छा? हाँ, तो हाँ। जाओ बाद में आइयो, अरे जाओ। ऐसो ना करो, हाँ। बड़े आके मिले आप। हाँ। सो ऐसो करो, घोड़े वोड़ा मोए मर गए। अच्छा। तो मैं पैसा तो देहूँ आपके, चाहे जहाँ से ले आऊँ। तुम ऐसो करो, हाँ। ठीक है? हाँ। जे छुबा दइयो तनक ऊके, ठीक है? ठीक, हाँ। कछु दिन हाँ आराम लग जाए, लेकिन हाँ। जब पैसा ले आओ, हाँ। तब पूरो आराम लगे। चले ऐसो कहियो कि कुल दिन लो आराम रहे। हाँ, तुम जाओ, हाँ। जाओ, चले जाओ। कुल दिन लो हम बाबा जी ठलुआ तो बैठे थे, में कुल दिन के लाने आराम लगा दे। अरे, जे छुबा उतन और लड़ाई है होने, ऊ मन तधाए दो हमने ऊ में। चलिए, यहाँ पानी नहीं ना पवाओ। पी ले। ये तो पी ले, घुट के मसक दो बिल्कुल। शर्म नहीं होता अपने मन से। वो डोकरा पूरी बुढ़ऊ की हरकत ले जो। पी लो छिरिया ने पानी। हाँ, पी लो, भर के धर दो, तुरंत तुमने तो पी ले, ढकोस ले बा। अब तो हम भर तो ले आए। डाल दूंगा, का पिए तो है बा। जो वाकई, ये तुम कान लगती ना कि है सो, ये करवा चौथ में हमें दूधिया चाने बदल बदल के है सो। अब चलो एक जने आए हैं सो वे कहते कि इतनी धन की मान लो प्राप्ति हो जाए तुम्हें। अरे हाँ, तुमने तो बहुत सारी लेवा रही हूँ ना। अब बहुत ज्यादा। गोदरेज भर रही हूँ तो। वो तो बैठी भी मग्गत है। का मग्गत है? वो तो जब घूरो लगो। जैसे ऐसे इंसान को आदन घूर पे बैठो। उले बाहर मुँह साड़ी। हाँ, मान लो धन की, मान लो कहते कि हम तुम्हें ऐसी प्राप्ति करा दे अभी कि हाँ। पैसन की कमी ना रहे बिल्कुल। अच्छा। हाँ। हाँ, चलो देखा तो मैं कौन सा ऐसा। चलो, चल गई। ऐसे तो मैंने बहुत देखी। चलो, मैं चलो। तो देखा, चलो। चलो। वो आ जाओ, आओ। ससुर के दो में से एक नहीं आउट दिखा। चले तो आओ, चले तो आओ। ये आ गए आज हम। आओ, तो ले आओ, हम पाँव पड़ लें। हाँ, ये हाँ। संस्कार है, दुपट्टा मूड़ पे डरवाओ। अरे हम अब यही तो हम जी, जी, जी महाराज, दे पैसा बना। आओ जी महाराज का। दे पैसा। रुक जाओ, रुक जाओ देवी, रुक जाओ, तना हमें हाथ देखन दो तुम्हारा। हाथ का देखन दो? अच्छा, ऐसो करो भैया, बरूला की राख ले आओ, ठीक है? हाँ। और बढ़िया आराम से आओ ना तुम्हें, ठीक है? हाँ, हाँ। ठीक है? हाँ। चले जाओ, हैं? आराम से ले आओ, ठीक है? जाओ, जाओ, जाओ। महाराज, तुमने हमारे आदमी काहे भगा दओ? अरे बेटा, इसे भगा दओ कि देखो का है, हम जो कछु इलाज करी तो अकेले में कराई, ठीक है? हाथ बताओ, हाथ की रेखाएं बताओ, जो वालो बताओ, हाथ की रेखाएं। आ हा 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 हा। ओ बेटा, तैं तो बहुत सीधी सादी है, लेकिन तोरो जो आदमी तो बहुत कठोरा है, तोए आँखन नहीं देखत, बता, हैं? महाराज, हम का बताइए, हैं? ऊ ऐसा ही है, डॉक्टर लोग के कुछ बांधो, ऊ बिल्कुल नहीं करत काम धंध। हैं? पूरा काम करत मैं मरी जाई, हाथ देखो करिए बारे। बताओ, तुम्हें करवा चौथ पे ना धुतियाँ लाई ऊने, साफ साफ लिखो, ना मंगलसूत्र लाओ, ना चांदी की पायलें लाई, कछु तो नहीं लाओ। तुम बहुत अंतर्यामी हो, सही में कछु नहीं लाओ मोय बिल्कुल। आओ, ऐसो करो, हम तुम्हें एक मंत्र बताई, तुम उ मंत्र के तहत हम पैसा भी दई तुम्हें, और उ तुम्हें ऊसो कर लेने, और कर ले हो तो तुम्हारे 15 दिन में पहले 10,000 आहे, फिर 5 दिन में फिर 20,000 आहे, ऐसे रुपया आहे तुम्हारे। हाँ। और हम ही देवे अभी। हाँ, हाँ। तो हमारी कई कर हो? अरे हम सब कई करें, तुम बताओ तो। हाँ, हम करें कई। तुम्हें एक मंत्र बताई, उ मंत्र को तुम्हें बिल्कुल उच्चारण कर जाने, फिर जैसो तुम कहो ऊसो तुम्हारा आदमी कहे, तो बरूरा की राख आ जान दो। हाँ। हाँ। महाराज, जैसो तुम कहो हम तो वैसो करें, पर पैसा हो चाहिए। अरे पैसा जैसो जो घूरो लगो, ऐसे पैसन के ढेर लग जे हैं। ले आओ महाराज, मैं ले आओ बरूला की राख। हाँ, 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 ठीक है। अब ऐसो करो, हाँ। तुम जाओ तो ना पानी लेके आओ, जल्दी जाओ, पानी लेके आओ, महाराज प्यासी हो आए। प्यास लगे आई हुई है। हाँ, हाँ, अब का है? हटो ऐसे गली में से खड़े हो। साइड हो जाओ। ले आओ, ले आओ। ऐसो करो, हाँ। अब जब राख तो हमने ले लई, हाँ। फिर रुपया और दे देते। रुपया? आओ। तो अब कितने लगने? बे तो 30,000 लगने। 30,000, कछु कम कर लो। हाँ, हाँ, कम अम नहीं होत। हाँ। भाई, तुम्हें देखो, उपाय कराने तो 30 ही हजार लगने। हाँ। ना हो पैसा तो मंगलसूत्र ले आओ लुगाई को, तो काय धोनी ले आओ, सब चले। हाँ, हाँ, पैसा ऐसा भले लग जाए, लेकिन घर वाली ठीक हो जाए बस। बिल्कुल, जैसो तुम के हो, हाँ। ऊसो बिल्कुल, है पतो? अच्छा। हाँ, बिल्कुल, जोन गली निंगा हो, हाँ, हाँ। जैसो के हो ऊसो, हाँ, ठीक है? हाँ। हाँ, जल्दी निकालो भाई, टाइम नहीं है हमारे पास। महाराज, मैं हैं? पैसा तो नहीं ले आओ, लेकिन मंगलसूत्र ले आओ। अच्छा। हाँ, जो है कम से कम तो 80-90 हजार को आ है जो है। नहीं, ठीक है, ठीक है, जो चल जे है, ठीक है। चल जे है। हाँ, हाँ, चल जे है। लेकिन ज्यादा ही को अलवा हो। अरे होत है सो, तुम्हारे आगे हमने तो देखो, तुम्हारा बताओ हाँ। कि हमने बंदेज कितने दिन को कही तुमसे? हाँ, हाँ। हैं? वही तो घर वाली ठीक हो जाए। नहीं, बिल्कुल हो जाए, 5-10 दिना को बंदेज कही हम। हाँ। तुम्हारा महीना 2 महीना को बंदेज कह दे अभी, उमें का है? हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। और ठीक है, तो ऐसो करो। हाँ। और घरवाली नहीं आई अबे तुम्हारी? अबे नहीं आई, चली तो आओ, चली तो आओ। बे आओ, बे आ रही, बे। तुम ना आ जाओ, इते आ जाओ तुम। उतर पे आ। इते आ जाओ, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ। महाराज। हाँ। लो, तुमने पानी मंगाओ तो। अब बिराजो, बिराजो, बिराजो। आज खड़े हैं हम। अब ऐसो करो। हाँ। भैया, हाँ। तुम जाओ तो हम अकेले में झाड़ फुकाई करने आए तना। हाँ, हाँ। ठीक है, जाओ, हैं? ठीक है, ठीक है। इतना ही ठाड़े हो जाओ ना, हैं? दूर, हाँ। ठीक है, पास में आओ भाई, जो हाथ दिखाओ हमें। अब जो बताओ, हमारी बात मानो। हाँ महाराज, हम पूरी बात माने तुम्हारी। ऐसो करो। कैसो? अब देखो, हम तुम्हें जे है पूरे 10,000, 5,000 है रुपया, ठीक है, 5,000 है, हैं? और तुम्हें केवल 10 दिना अपनी आदमी की बात मानने, ठीक है, मोए का ऐसे। 10 दिना? केवल 10 दिना। वो 5 दिना आओ। कर रहा पर 10 दिन। हाँ, ठीक है, मान लो। तुम्हें पैसा चाहने, जाओ, नहीं तो फिर हम हाँ, हाँ, हमें पैसा चाहे, चाहे। इते आओ भैया, इते आओ, इते आओ। हाँ भैया, इते आओ जल्दी, इते आओ। हाँ, हाँ, मैं हाजिर। हमने इलाज कर दो है, ठीक है, पूरी झाड़ फुकाई कर दी, ठीक है। हाँ। अब 10 दिन तक हाँ। बिल्कुल बंदेज होगो। बिल्कुल कछु जानो ना जाए। हाँ, लेकिन 10 दिन के बाद फिर हमने जोन बतकाओ करो तो, ठीक है? हाँ, पूरो। हाँ, वो पूरो करने आए हैं, ठीक है, नहीं तो फिर कल कल हुई है, ठीक है? हाँ। जे कुआ तुम्हारे? हमारे पति देव है। हाँ, देखो, कितने अच्छे से हम बोल रहे हैं। हाँ, हाँ, जाओ, ठीक है, सुलह से रहने हैं। हाँ। चलो, हम रोटी बना देंगे, तुम खा लो, हैं? हाँ, देखो, बलदेव भाव, हाँ, बहुत अच्छा। ध्यान रखियो हमारी बात को। हाँ। हाँ, धन की वर्षा। चलो। धन की वर्षा। जाओ, जाओ, जाओ। धन की वर्षा हुइए, धन की वर्षा हुइए। चलो, अब निकल लो। हाँ, उजियारो है अबे। मैंने मंगलसूत्र जाने कहाँ रख दओ, मिल काई नहीं रहो। ओ मताई, मैंने ई में टांग दओ तो मंगलसूत्र मिल काई नहीं रहो। मोरो मंगलसूत्र जाने कहाँ चलो गओ। एक ही तो मंगलसूत्र था, तो मैं उन्हें बता रही जाने बे कहाँ मर गए। ओ मताई, मोरो मंगलसूत्र। का तुमने मोरो मंगलसूत्र देखो, तब खुटिया पे टांगो तो। अच्छा, तो ये मंगलसूत्र को मोय का करने तो, हैं? कौन मोया पहनने तो? कही जो बता, 5 दिन तो तैं ठीक रही, अब तो का हो गओ? मोय पता है, ऐसा लग रहा तो भाई साहब ना ले गए, पता, अंदर आए थे और मैं उते पे चारा डालवे गई थी छड़िया। ए, बड़े भज्जा के बारे में कछु ना कहिए, ठीक है? अरे मोरी बात तो सुनो, मैंने कह दी थी रोटी अंदर से ले लो, तो वे घुस गए थे उते। जब तोय पतो है कि वे दारू पियत गुटखा खात, तो काहे हम ही तै पड़न दओ, हैं? सो मोय का पता तो कि मोरा मंगलसूत्र ले जाए है, बताओ। तो जा है मोनिया, इते ना गा, जिते गाउने उते गा, ठीक है? कैसे आओ तो मैं तो भाभी से अपनी बात कहीं नहीं करा रहे भैया से। उसे पूछ आओ भाभी से, का पता उन्ने तो नहीं उठाओ। हाँ, तुम तो जा रहे हो, तुम भी आ जाओ, ठीक है? हाँ, मैं आऊँ तो ये धर दो थैला। काहे? कौन आ गए? मोर मंगलसूत्र कहाँ है? ओए, तमीज से बोले, तेरे ढेर एक दो टेनी तो मार डाली, देखा? आहा, मैं ना दे दो जो मत थोपड़ा सुबह समझ में आ जाती। अरे, मुँह तो नहीं दे। चल, मोय बता पहले मोर मंगल, पहले जो बता। जो तो नहीं दिखाई, जो। तो ओए, मोर कहाँ है? तो ऐसे नहीं है, तो ऐसे लड़ा नहीं, एक दो। ए, लड़ने नहीं आओ। तो एक मुँह मत करी, मुँह। ए, ए भाभी, ए, ए, फालतू को नाटक नहीं, ठीक है? आओ तो। कहाँ है हमारा मंगलसूत्र, बताओ। मैंने कहा कि तोरा मंगल, मोय का पता कहाँ है? ओ बा, कहाँ है आगा? ए, तो तई बेचे होते, कौन दारू पिया तो नहीं, तई बेचे होते। हाँ, हाँ, भैया, काहे लड़ रहे? मंगलसूत्र कहाँ है? मंगलसूत्र? ओ का? तोरे खसम पड़ा, तुम्हारे घर में, ठीक है ना? देखो, पूछ। बा डाल लई तैं घिची, बा डाल लई, देख ला। कौन है मंगलसूत्र? मोय का पता का भैया, मैं हे राम, हे राम दादा, तो मोर मंगलसूत्र नहीं पसंद है। सुनो दादा, अगर मोर मंगलसूत्र ना मिले ना, तो मैं थाने में रिपोर्ट और करे आऊँ तुम्हारी, तुम्हारी लुगाई की, ठीक है ना? सुन ले, ज्यादा अपनी थुथरी ना चलाएगी, ठीक है? एक दोनों क्यों नहीं बताई, खून के लोथे के लोथे डाल है, मुँह चला रही है ते आके। सब तो तुम उठा के भाड़ेआई करके ले जाते, तुम मोर मंगलसूत्र भी ले गए। मैंने कबे करी बेटा भाड़ेआई, मैं नहीं आया तो भाड़े देखो तो कितने झूठ बोल रहे हैं। कही भज्जा, हाँ। बा भैंस बंधी या सूनी सो बा ले जाएंगे, ऐसी बेच देंगे क्यों? हाँ, ए, बेच देंगे। काहे? तुम्हें मंगलसूत्र लाओ तो नहीं है? ओ जान मान तो उठा है, इमे कौन सी पूछवे भाई बात? पहले देखो अपनी आँखों से उठा। ओए, कौन इके आने का तो घर? पहले देखो अपनी आँखों से, देखो इन्हें मंगलसूत्र उठाओ खुटिया से, बता। देखो। मैंने दादा से कही थी कि रोटी अंदर से ले लो, वे उतई गए थे, वो खुटिया पे टंगे थे। आँखों से देखो, तब चल गए छुपा रही। कही कि बे कौन गलत नहीं है, बे तो पहले भी मोरी कर दो, नहीं बे कर लो है। अब रे मुँह बंद कर ले। ए भौजाई, ए भौजाई, बिल्कुल चुप। पहले हमें तुम्हारे खसम से पूछन दो। इते आ जाओ, पूछ लो। इते आ जाओ, मूड़ पे हाथ धो के हमने नहीं उठा मंगलसूत्र। धो। खाओ। खाओ, खाओ, खाओ। खा लो कसम, तुमने कर लिया हुआ है। उठाओ है। उठाओ। है। भाई, जाओ, ले। का है नहीं। ऊ आओ तो बहरूपिया। घूरे बाबा आओ तो सब, ऊ का तो के तुम्हारी घर वाली बिल्कुल न लड़ है। और है सो इतने, इतने पैसा लगे, सो पैसा नहीं है, सो मंगलसूत्र मोय में ले गओ तो सो दे दो। उसे गलती हो गई। जा गलती। भगवान, मोरा मंगलसूत्र दे दो खा। जा की भज्जा, हाँ। कैसो हतो? अरे पुटारिया सी ले तो भैया। उठा से आंदो लेके चलो गा मोरा मंगलसूत्र। डंडा ले तो। वही तो हमारे लेगा 10,000 रुपया। मोसे 10 दिना की कहेगा तो मोसे 5 दिना की कहेगा तो कत तो 5 दिना लो आराम लगे तो ही लोग आई हाँ। अच्छा। कौन तो चाहे 10 दिना सु। जा बता, तुमने कौन सो मंत्र देखा जो तुमने आराम लगो, हैं? हमें तो हम बता सही गई, उनने हमें दए थे पैसा, काते लो जो पैसा ले लो, चुप पर आइयो तुम। ओ तो का दाओ? हम तो चुप पर आए। ए, मोय भी तो पैसा ही दए थे, 5,000 रुपया। मोय दए थे 10,000। लो, 5,000 तुम्हें दए थे, 5,000 तुम्हें दए थे, 10,000। तो जो बता, कौन से कीने कही थी है कि हमारे मौत लाओ? अच्छा, उकलाने गए थे तुम्हारे? ओ मताई रिया, उन तारे घर के जूते घर में दे दे, तुमने दे, हमें मार दे उने। घर में लुगाई की चलती होत ना, तो ऊ घर में ऐसा ही होत कि घाई के जूता घाई में घलत, ठीक है? ए, मोय का पता तो है कि मोरे ये आदमी के पैसा लेगा और मोय यहाँ देगा। और देख तो लोग यहाँ तो मोरो मंगलसूत्र लेगा 50,000 को। रो ना, रो ना, ठीक है? रो ना भाभी, रो ना, ठीक है? रो ना। भज्जा, हाँ। वो हमसे 5 दिना की कह गा तो, ठीक है? कि 5 दिना में हम फैसे आत होए लो। हाँ। वो आवे बा है। बात सुनो, हल्ला नहीं करने, ठीक है? गाँव में किसी से नहीं कहने। चलो जल्दी आओ, आवे बा हुज्जे, आओ जल्दी। हाँ, चलो, आ जान दो, चलो, चलो। अरे, आज बता है सास के, आड़ो नहीं कह रहा तो हमारा भी ठीक। कहाँ गए जजमान? ए, करवा कुमार को घी जजमान को, लगे ना बाप को स्वाहा। जजमान। हो गई है भाई? हाँ, हो गई, हो गई, हो गई। अरे खुश रहो, खुश रहो, पड़ लो पाँव, पड़ लो। अरे। ना, दूर से, दूर से छुओ ना। दूर से? हाँ, दूर ऐसे परवाई में आज का है, उमें का है, आजकल बीमारी बड़ी हैं। लोग खाट के पहले। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। जाए कहीं? हाँ, आराम है? अरे आराम? हाँ। हम का डेली हाथ से पानी देत। हाँ। दाल चावल का सो दाल चावल बना देत, कढ़ी चावल का सो कढ़ी चावल बना देत। अब 1 महीना को बंदेज कर दे, 1 महीना को बंदेज। तो ई की रकम तो ज्यादा हुज्जे। आहो, बस ई की तरह डबल ही हो जाए, वो का है? 50 एक हजार? नहीं, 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 30 में चला ले अभी काम। 30 में चल जाए? हाँ, 30 में। मैं टेर ले आऊँ तो? हाँ, टेर ले आओ, टेर ले आओ, जल्दी टेरो, जल्दी टेरो, जल्दी टेरो भाई। हंसिया थे तो फायरो हो जा बेटा बायरो, पैसा आयो ट्रक पुन, ट्रक पुन। काय दादा, तुम इतने सियाने हो, तुम्हें शर्म ना आई है, तुम भी बुद्धू बन गए। अरे का बताइए, जब तुम, तोरी बहन तो खत्म है, सो मोसे लड़ा था, प्राण खा, सो मोई लगो के चलो, हाँ, ठीक ठाक हो। खा जाती ना तो स्वाद तो, जो पड़वा जैसे शरीर ले फिर रहो, मंगलसूत्र बेच के धो रहो इतने घर में। करवा दो घर में कलेश में लगाइयो। हाँ, मैंने करवा दो कलेश, हल्ला ना कर। सब जने। अभी तू जे हो जा, हल्ला न कर, भज्जा तो पाँव पे हल्ला न कर। पता हुआ, आ गओ, आ गओ, बैठो। इधर आ, पहले इधर आ। हाँ। ते वहाँ कैसो कह के घी डलवा लिया। कच्चे घी की बनी पूरी, ठीक है? हाँ। आओ, कच्चे हमने छुपाया भी नहीं। हाँ, ठीक है, तुम जाओ अंदर जल्दी। हम तो पहुंचे जा, ते जा, ते जा, जल्दी जा। अब ससुर आ घर जावे भीतर। आओ। आओ, आओ, आओ। कुमक के देना मार। आ जल्दी जा। आज तो जजमान बहुत टाइम लगा रहे हैं, जजमान हम तो चली जाओ। अरे गुरुजी, राम राम। राम राम, दूर ही से परियो पाँव है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तुम कहते मैं परो ही ना। हाँ, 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 भाई का है? जो कहती कि अंदर चलो, अंदर ना मैंने घी की लोचाई बना के रखी। अच्छा, वो कच्चो खाना कौन हम खाईता है? अरे लोचाई मतलब कि पूरी से निकाल के रखी तेल में से। अच्छा। हाँ, चलो तो चलती। और घी नहीं है तो का? घी भी चुपर के रख दे। और ठीक है, और अबे बे कहाँ गए? अरे बे सब होते पे बैठे खाना लगा रहे तुम्हारा लाने। अच्छा, अच्छा, अच्छा। कछु फल फूल मंगाए? सब आ गो, पता छप्पन भोग आ गए, चलो तो तुम। अच्छा, अच्छा, हो, चलो, चलो, वैसे हम खाई तो नहीं है कोई लो, लेकिन हम तुम जजमान है तो जजमान लो तो खाना ही पड़े। हाँ, और का, और चलो, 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 चलो। कौन दिक्कत? जो तई धाए देगा? हाँ, रख दो। हाँ, ठीक है, ठीक है, चलो, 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 हैं? कोऊ ना बताओ कि हमारा भोजन कर। चलो, आ जाओ। जो आकाओ जजमानन, हाँ? एतई न ले आओ, एतई दालान में वो कर लेते। अरे हाँ, अंदर कूलर चल रहा होता, इसे खाइयो। अच्छा, अच्छा, चलो, सब जन होता ही कर रहा है। हाँ, और का, हाँ, चलो, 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 चलो। मोरो इंतजार है तो, हैं? हाँ। कोनो बात नहीं है। केबारे काहे लगा रहे हैं? केबारे काहे लगा रहे? अरे बाप रे, अरे जजमानन, अरे जजमान, अरे क्यों, कहाँ कर रहा है? अरे, अरे, जजमान, का गलती बा? अरे, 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 बाप रे। अरे, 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 लग रहा। अरे, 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 बाप रे, छोड़। अरे, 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 बाप रे, अरे, बाप रे, अब ना मारो, अब ना कर। अरे, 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 कितनी अब कब आओ महाराज? और फीस कितनी है, फीस? आओ, अब जो तो घर ही को फीस इसका ले। चला तो। चल, छोड़िए आने दोनों, हैं? जल्दी ना, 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 तो फेस हेटे आ जाने, ध्यान का है? निकलो तो कैसी लगी? ये मुंह से तो पटा। ए, चलो, आ, चलो। अब खाने आना दोबारा, घी की लोचाई तो आ रही हो, अगर और देसी घी की बनावी। चलो। भाई हाँ।